भोजपुरी में एगो कहावत ह कि पानी पिय छान के या बेटी भी ह जान के। हर माई बाप अपना बेटी के अच्छे घर में रिश्ता करेला, लेकिन कुछ लइका या कुछ लोग आगे चल के नशेड़ी गजेड़ी हो जाओ तो ओकर इलाज का बा। ऐसे ही एगो बहन के कहानी बा। उनकर 15 साल यही इंतजार में गुजर गई कि आज ना तो काल उनकर पति सुधर जइहन आ उनकरा पर ध्यान दिहन। एक दूसरा ना 15 साल बहिन इंतजार कैली कि पति हमार सुधर जास, लेकिन उ सुधरे के नाम नइखन लेत। जब शादी भइल तो नशा ना करत रहलन, फिर बाद में धीरे धीरे नशा करे लगलन आ नशा क के लगलन अपना मेहरारू के मारे। बड़ा मार मरिहन आ घर से निकाल दिहन। ई बात जब उ अपना घरे कहिहन तो उनकर माई बाप उनकरा के कुछ दिन खातिर अपना घरे बोला ली आ बुला के राखी। कुछ दिन रही हन अपना घरे अपना माई बाप के लगे, तो इनकर पति फोन करी हन कि आजा, अब ना पिएम, नशा ना करेम, मारेम ना, तोरा के घर से ना निकालेम। लेकिन उ बहिन के पता रहे कि गइला पर ई सुधरिहन ना। लेकिन माइए बाप होला, उ बार बार ये कहे कि जा एक बार और देख लो, कहीं बदल जास, ना पियस। फिर उ बहिन जास आ फिर उनकर पति इहे काम करस, उनका के पी के आवस, मारस, गरियावस आ फिर कहस कि घर से निकल जा। ई करत करत 10-12 साल बीत गईल। उ कबो मायका जास, कबो ससुराल जास, कबो मायका जास, कबो ससुराल जास, लेकिन उ सुधरे के नाम ना लेहलन। बहिन कहतारी कि कुछ दिन बाद तो माई बाप हमार चल गईल, सासो ससुर चल गईल। अब हम इनकरे लगे रहे लगनी, जहाँ कमास तहाँ रखस। ओइजा ले गइलन तो आउरी पी के आउरी मारे लगलन। आ एगो एगो दूगो बालो बच्चा रहे, वो सबके बार बार घर से निकालस, लेकिन ई मजबूर बहन जास तो कहाँ जास। उ एक दिन कहली कि ठीक बा, रौरा सुधरेम ना तो हम जातानी, लेकिन जाई कहाँ। उ अपना बहन के घरे चल गईली अपन बाल बच्चा लेके आ सब मजबूरी बतौली। तो उनकर बहन कहली ठीक बा, एजा रह आ प्राइवेट स्कूल में कहीं पढ़ावे लगली, अपना बालो बच्चा के देखे लगली। लेकिन कुछ दिन बाद इनकर पति फिर ओहू जा पहुंच गइलन आ फिर उहे बात कहता रहन कि अब ना पिएम, चलो घरे, अब ठीक से रहे। फिर उ विश्वास कैली कि चलो हो सकेला कहीं सुधर गइल होई हम। लेकिन घरे अइली तो उहे 1-2 महीना ठीक ठाक चलल, फिर नशा क के फिर मारे लगलन, फिर घर से निकाले लगलन। तो हमरा कहे के मतलब ई बा कि कौनो भाई अगर ई वीडियो देखत होखबा लो तो भैया लो से हम इहे कहे कि नशा क के अपन घर परिवार उजाड़ल कहाँ के उचित बा। अपन घर परिवार नशा के चक्कर में मत उजाड़लो। देखलो ई भाई कितना अपना मेहरारू के गजन देता रहन आ वजह बा नशा। नशा क के जबले नशा नइखे रहत तबले ठीक रहता रहन, नशा क लेता रहन तो उनकरा ऊपर पता ना कौन से भूत सवार हो जाता कि मारे गरियावे लगता रहन आ घर से निकाले लगता रहन। तो यही से भैया लोग नशा मत करो लो। आ अगर नशा से ही तहन लोग के ज्यादा प्यार बा तो शादी मत करो लो। केहू के बेटी बहन के जीवन बर्बाद कइला से अच्छा बा कि सिंगले रह लो, नशा कर लो, चाहे कुछ कर लो, केहू माना ना करी। बाकी वीडियो कैसन लागल, अच्छा लागल है तो शेयर करेम लोग आ चैनलवा के सब्सक्राइब कर लेम लोग।